सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी। और आज आप सबके बीच में लेकर आगिल बनी सुबह के दो बड़ा खबर जोन जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी, वहीं पे खेसारी लाल यादव जी के तरफ से। सबसे पहले का खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के एक फिल्म रिलीज भइल बा जोन फिल्म के नाम रखल गइल बा क्षत्रिय। आप सबके बता दें कि पुराना फिल्म है, लेकिन फिर से एकरा के नाम चेंज करके भोजपुरी मूवी पे डालल गइल। ओकरा बाद इ ट्रेंडिंग नंबर 19 पे आ चुकल बा। अब देखल जाओ कि और भी आगे बढ़ता या ना बढ़ता, लेकिन अभी तक ट्रेंडिंग नंबर 19 पे आ चुकल बा। जाके आप सब फिल्म देख सकतनी जा। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के बागी के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। ओकरा बाद उ आपन नया फिल्म में जुड़ चुकल बाने, जौन फिल्म के अभी तक नाम निकन बतैले, लेकिन उ आपन नया फिल्म भाग खेसारी भाग में जुड़ चुकल बाने, यानी कि शूटिंग स्टार्ट कर चुकल बाने। ऐसन में आप सब हमारे कमेंट में जरूर बताएं कि आप सबके दो बड़ा खबर में से आप सबके सबसे अच्छा खबर केकर लागल, पावर स्टार पवन सिंह जी या खेसारी लाल यादव जी। कमेंट में जरूर बताएं। जय हिंद, जय भोजपुरी।